आदिवासी महिलाओं पर अत्याचार बंद करो। आदिवासी महिलाओं पर अत्याचार बंद करो। आदिवासी महिलाओं पर अत्याचार बंद करो। जय जोहर का नारा है, भारत देश हमारा है। जय जोहर का नारा है, भारत देश हमारा है। जब जब युवा जागा है, देश का संसद खिला है। जब जब युवा जागा है, देश का संसद खिला है। जब जब आदिवासी युवा जागा है, देश का संसद खिला है। आदिवासी एकता। में जमरीन जोहार इन आदिवासी दिवस के और एम आदिवासी रूप चल के जमर ईशान जमा मंच का आदाम और ईशान जमर ही उपलक्ष्य मंच इंद्रा की यूसीसी जे सिविल कोड भर आलगी ईशान एम है आलर ही जमीन जायदाद जमो हनी लुटरा कलगी तो ई कारण तुर एम थोड़े बहुत और ईशान मंजा करे है मणिपुर नु जे महिला कर अत्याचार मना लगी दी आकुन एम थोड़े ये हनी रैली ओथर का आदाम तो विशेष हनी कारण ई जे एम है आदिवासी आलर जार अनार are तनिक इजो मंच का अनार ई माध्यम तुर तनिक आलरिन हनी जोड़ना ही कोशिश अनादम बाकी विशेष करके एम आदिवासी नु माननार जे मला एकताई एकताई उनटे जरूरी जिनिस है एकता যদি মা মানোর হলে एम आदिवासी कोनो काम मा मानो काम काज ही दरकार ही चलते एकता जरूरी रही तो बाकी मा बन गए तक। आज अलीपुरद्वार कर डुअर्स कन्या से डुअर्स कन्या का जे यहाँ परेड ग्राउंड एक वहाँ से आज मजेर डाबरी तक राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा भारत कर ओर से एगो विशेष रैली करल जाते जे हमरे में देख सकते जे कि डुअर्स कन्या अलीपुरद्वार का डुअर्स कन्या परेड मैदान से शुरू होई के माझर डाबरी तक जाए कला है। तो काफ़ी ज़्यादा सरना प्रार्थना सभा कर काफ़ी सदस्य मन आज यहाँ भीड़ है काफ़ी मात्रा में बहुत ज़्यादा आज जे विशेष करके जे विश्व आदिवासी दिवस कर उपलक्ष्य में ई सरना प्रार्थना सभा बटले राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा भारत कर बटले आज यहाँ एगो भव्य रैली कर आयोजन करल जाते और ई रैली कर माध्यम से माझर डाबरी में जाए के और वहाँ एगो भव्य कार्यक्रम कर भी आयोजन करल जाए जेकर में काफ़ी दूर दूर से अतिथि मन आ हैं और स्थानीय वासी मने एक साथ मिल के पूरा डुअर्स कर जे सरना प्रार्थना सभा कर जितना सदस्य मन आए उमन मिल के एक साथ में वहाँ कार्यक्रम कर आयोजन करें। साथ ही साथ जे हमरे के जाने के लिए मिल कि झारखंड से रांची से होने से जो बंधन तिग्गा जी जो हैं जो धर्मगुरु सरना प्रार्थना सभा का धर्मगुरु बंधन तिग्गा जी भी आज अतिथि के रूप में आ हैं। तो ये कार्यक्रम के हमरे मने पूरा दिखाई कला ही रोरे मन के जे कि आज डुअर्स कन्या से अलीपुरद्वार का डुअर्स कन्या से शुरू हुई के माझे ढाबे तक ये रैली जाते तो आगे जो भी कार्यक्रम है उरोरे मन के सामने रहे लाई। कुड़ुक भाषा हमार बंगाल के जे आदिवासी मन है खास करके उराव कम्युनिटी के इमन के आंदोलन बहुत दिन से चलत है। तो ये आंदोलन के चलते 2013 में हमार वेस्ट बंगाल गवर्नमेंट हमार भाषा के कुड़ुक भाषा के स्वीकृति सरकारी तरफ से दी है। तो एखन तो लोग हमने वो स्वीकृति पाई ही लेकिन वो कुड़ुक भाषा के लेके ओकर जे स्कूल बा कॉलेज बा और कोनो दूसरा काम में नहीं होते हमनी कुड़ुक भाषा से। तो हमनी के तनिक डिमांड रहे गवर्नमेंट इन जे हमार कुड़ुक आदिवासी ये जे भाषा है ये भाषा में अगर गांव गांव में बागान बागान में स्कूल चालू करता है हले हमार उराव जे माना है इमन के छवा मन कुड़ुक में अपने अपन मातृभाषा में स्कूल में पढ़े से जल्दी आगे सकता है। यह मोर सरकार से तनिक विनती रहे। देखा आजकल का हो कि हिंदी भाषा पढ़े का मन के भी लेकिन उतना ऐसा अपॉर्चुनिटी नहीं मिला था लेकिन का कुड़ुक भाषा पढ़ के का अपॉर्चुनिटी मिले सकेला का लगे? हाँ कुड़ुक भाषा नु पढ़ार की यार कुड़ुक कुड़खानिक दान तने कुड़ुक नु बन कुड़ुक भाषा नु লেখাপড়া না নয় হলে আর নিজে আয়াং ভাষা এক আইয়া তি খাদ্যার গুঠি ফারার হলে কোনো বিষয়বস্তুন খুব ঝাট খুব জলদি খুব ঝটসে আদিন বুঝরা আঙ্গর ধারা আঙ্গর হলে জলদি আগুয়ার আঙ্গর পড়ানো আর লেখাপড়ানো যদি আগুয়ার আর হলে নামা কুড়ুক সোসাইটি তা যে আলার গুঠির আনার হরমার জলদি আগুয়ার আগুয়ার আঙ্গর আগুতরা কাল আঙ্গর। হ্যাঁ তো নিজে বাস খাই যে কুড়ুক ভাষানো লেখাপড়া আনার হলে ভবিষ্যৎ এন্দ্রা মানো কুড়ুক ভাষা ওনটা ল্যাঙ্গুয়েজ হেকো যে কোনো ল্যাঙ্গুয়েজ আলার পৃথিবীনো যে কোনো ল্যাঙ্গুয়েজ নো তাহা স্টাডি বা পড়াশোনা কমপ্লিট না নাং মনার আইয়ান্তি আসি যে জ্ঞান অর্জন মানি जे ज्ञान हक खदास आ ज्ञान ते मास अगुतरा अगुरा ओंगदास। आज माझेर डबरी चाय बागान में हमरे जे हम इनकर आदिवासी समाज कर जे सरना स्थल से सरना स्थल के हमरे उद्घाटन करत ही सखुआ कर पेड़ लगाए के साथे सरना झंडा के उद्घाटन करके हमार यहाँ बगान मैनेजर चिन्मय धर जे है से ब्लड डोनेशन कैंप कर भी ऑर्गेनाइज कर है, साथे आई कैंप जे हेल्थ कर जितना ट्रीटमेंट हुआ थे सब वहाँ बागान मैनेजर कर है। आज यहाँ कर जो प्रोग्राम है हमरे कर कल्चरल प्रोग्राम है, साथे आज कर जे भीड़ के देख के और यहाँ कर युवा युवती मन कर उत्साही के देख के लगा थे कि हमार आदिवासी समाज जागत है अपन हक अधिकार के लेकर। लेकिन आज हमरे राजीपढ़ा सरना प्रार्थना सभा भारत दन से इस प्रोग्राम के ऑर्गेनाइज कर ही पूरा पश्चिम बंगाल में ही आदिवासी दिवस मनाल जाते हैं एवं राज्य का माननीय मुख्यमंत्री आदिवासी दिवस सरकारी तौर पे करत है, जेकर प्रशासनिक प्रोग्राम पे भी हम रही। एवं अलीपुरद्वार जिला में कहिनूर चाय बागान, माझीडुबरी चाय बागान से लेके डिमडिमा चाय बागान से लेके बहुत सारा जगह में विशेष तौर पे आदिवासी दिवस मनाल जाते हैं। हम धन्यवाद ज्ञापन करेल हर आदिवासी समाज के एवं हमार संस्कृति के रक्षा करे के, लेकिन जिस तरह से सबको यूनाइटेड होके के दिवस के मनाते हैं, आने वाला दिन अच्छा रहो। अगर कुछ प्रॉब्लम भी है खरन से हम इनके इस चीज़ के देखे के पड़ी। आदिवासी समाज के उत्थान एवं संस्कृति के रक्षा करे के, लेकिन हम लोग हम इन मन के सबको ही के यूनाइटेड होके एक जगह रहे के पड़ी। एवं विशेष तौर पे सरकार कर भी नज़र है पॉजिटिव वे में एवं बहुत सारा चीज़ इम्प्लीमेंट भी करल जाते है। मैं गर्वित हूँ इस निमंत्रण रहे एवं स्पेशल निमंत्रण सरना धर्म में जो अगुवाई करे ना भाई सुशील से लेके मैं भी हर जगह पार्टिसिपेट कर इस जगह निमंत्रण दे वैसे लेकिन ना हो। विशेष तौर पे हर जगह में विश्व आदिवासी दिवस पश्चिम बंगाल में मनाया जाता है। यहाँ प्रोग्राम में कुछ डिमांड कर सरना कोड तो है केंद्रीय कर ऊपर चल और यहाँ एगो बात और रखना है जो कुड़ुक भाषा से स्कूल के बारे में कुछ कहला है, तो ये विषय में क्या कह ऑलरेडी राज्य का माननीय मुख्यमंत्री सरना कोड लागू कर दे पश्चिम बंगाल में एवं ई विशेष तौर पे यहाँ से मैक्सिमम आदिवासी अगर देखे जाल से असम पे भी है, लेकिन सरना कोड लागू न के अदर अलग अलग स्टेट में ये चीज़ ना के तभी भी ये चीज़ वेस्ट बंगाल में लागू करल जा है। कुड़ुक भाषा कर स्वीकृति ऑलरेडी अप्रूव कर दे है राज्य सरकार एवं इकर, लेकिन पढ़ाई लिखाई कर भी व्यवस्था आगामी दिन हुए राज्य सरकार घोषणा करी कर प्रिपरेशन भी पड़त है। लिपिबद्ध से लेके बहुत कुछ कर्मसूची प्राइमरी एजुकेशन का छुआ मन के देवे पड़ेला। चले ऑलरेडी माननीय मुख्यमंत्री संताल हो, कुड़ुक हो, ऑल चिकी भाषा हो, हर भाषा का स्वीकृति देते हैं। आने वाला दिन हमें सादरी कर भी बात कही और दीदी हमार सादरी कर भी बात कही कल हमार जितना भी कम्युनिटी आई पूरा नॉर्थ बंगाल में से मैंने घरवा लैंग्वेज हमें सादरी भी यूज़ करेला। ये सब टोटल भाषा कर स्वीकृति कर बात राज्य कर माननीय मुख्यमंत्री कुछ जगह में कहे, लेकिन कुड़ुक भाषा कर स्वीकृति ऑलरेडी दे है और पढ़ाई लिखाई भी हो सकल सरकारी कर इम्प्लीमेंट कर सकी।